जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक न्यू ब्लॉग में। संगवारी मन, मैं अभी बनबारी निकले हूँ संगवारी मन घर ले, और आज दिखाऊँ संगवारी मन आप मन ला हमर प्याज के जो है कैसे हाल कर रखिन हे घर के मन। तो देखो संगवारी, पूरा जो है काला कर रखिन हे, और ये चीज़ जो है करना ही पड़थे। मतलब हमर एरिया के सब करथे, आप मन के एरिया में करथे नहीं करथे, मतलब मालूम नहीं है। बाकी ये देखो संगवारी, एमे पानी लेके जो है, एमे पैरा ला जो है ऐसे है जला के राख ला छिड़काई करने संगवारी मन, सब के सब खेत में। ये देखो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, एक एक लाइन में 17-17 है संगवारी मन, देख सकत हो आप मन। 17-17 के है तो एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, आठ लाइन है संगवारी मन, देख सकत हो। इतना ज़्यादा, मतलब कुछ दिन बाद में इतना घास निकलही एमे ना, का ही बताई। पूरा जो है उखाड़त उखाड़त सब खेत के ला उखाड़े लाग संगवारी। पूरा के पूरा ला जो है साफ सफाई करत करत जो है बहुत दिन लाग जाथे, काबर कि एकदम छोटे छोटे घास निकलथे ना, इतना छोटे छोटे निकलथे कि हाथ में भी नहीं पकड़ाय संगवारी मन। तो जो है ओकर बर वो खुरपा लेके जो है ऐसे खुरपना पड़थे, तो ओही में जो है बढ़िया से तिराथे, नहीं तो ऐसे हाथ में नहीं बने संगवारी मन, प्याज भी उखड़ जाथे नहीं तो। अउ एकर साथ में है संगवारी मन लाल भाजी, जो कि छोटे छोटे निकलत है। ये देखो, एकदम छोटे छोटे दिखत रही। लाल भाजी है जो कि सब तरफ लगिस हे संगवारी मन, सब मेड़ में लगिस हे। मतलब प्याज के जो है अच्छा से टटनात ले ना, अपन ये भाजी निकल आही संगवारी मन। ये देखो, एकरा तो काफ़ी ज़्यादा निकल आइस हे। ये देखो, लाल लाल दिखत रही। ये छोटे छोटे पेड़ हरे संगवारी मन, ये लाल भाजी है। तो वहाँ ले जो है यहाँ तक लगिस हे लाल भाजी सब बंग संगवारी मन। तो आधा मन जो है पैर मन है खुंदा भी जाथे ऐसे प्याज के काम करत करत भाजी है। लेकिन जो भी बाँचथे संगवारी मन, काफ़ी ज़्यादा बाँचथे, इतना तो खुंदाय नहीं। जहाँ हमन पैर रखथन वहाँ वहाँ ही खुंदाथे। हाँ, तो इसने संगवारी मन, ये देखो, काफ़ी अच्छा लगत है। सब अंग जो है काला काला पोत दिन है, मतलब राख के छिड़काई कर दिन है पैरा वाला। हाँ, तो एकर बाद जो है दो तीन पानी दे के बाद संगवारी मन एला जो है खुरपाई चलही। ओकर बाद जो है फिर से एमे गोबर खाद देबो, और फिर से पानी देना पड़ही संगवारी मन। हाँ, जो एकर बाद घास फूस ला उखाड़ना पड़थे ज़्यादा, मतलब काम तो बहुत है एमे, वैसे भी मिलथे भी वैसे। मतलब प्याज ऐसे चीज़ है जो हर घर में जरूरी रथे। हाँ, सब्जी वब्जी बनाए बर और कुछ करे बर, तो ओकरे बर जो है ना लगाथन जी। काबर कि खरीदे ले तो 40-50 रुपये केजी रथे, तेकरे बर मस्त लगा लो, अपन खाए बर भी और बेचे बर भी हो जाथे। देखो इतना एरिया में। हाँ, तो हमारे छोटे से खेत है में मस्त लगा दे हन, और थोड़े से मूंगफली लगिस हे बस संगवारी मन, और कुछ नहीं है एती। तो चला जाए घर में फिलहाल। तो संगवारी मन, एकरे संगे ब्लॉग ला एंड करत हूँ। पसंद आए हो तो लाइक करियो, चैनल ला सब्सक्राइब करियो। तो मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।